प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह प्रेस वार्ता म कहिन हवे कि बलरामपुर म पुलिस हिरासत में कैदी के मौत के घटना ले राज्य सरकार के कमजोरी ह होवत हवे उजागर। प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह किहिन कि बलरामपुर में हाल ही में पुलिस की हिरासत में कैदी के मौत के बाद वो ह खुद परिवार वाला मन से, लोगन से मुलाकात करके घटना के जानकारी प्राप्त करे रहिन। ये मौके में घटना में कैदी के मौत से ऐसे भी बात सामने आए हैं कि पुलिस के द्वारा ओखर इतना पिटाई करे गिस, जेखर से तंग आकर के वो कैदी ह टावेल गमछा के मदद से वहीं पुलिस हिरासत में ही आत्महत्या करे बर मजबूर हो गे रहिस हे। दीपक बैज के भी आरोप रहिस हे कि परिवार वाला मन से मिले जानकारी के मुताबिक पुलिस के जवान मन ओला बल्ला और रॉड से भी पिटाई करे रहिन, जेखर से त्रस्त होकर के वह आत्महत्या करे बर मजबूर हो गे रहिस हे। ऐसे ही घटना एक पहले कवर्धा में प्रशांत साहू के साथ होए रहिस हे। एखर बाद दीपक बैज के भी आरोप रहिस हे कि ऐसी घटना से प्रदेश में कानून व्यवस्था की कमजोरी उजागर, संगे संग राज्य सरकार के पुलिस और प्रशासन के ऊपर कितना कमजोर नियंत्रण है, ये बात ही उजागर होवत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।